ईडी ह भूपेश बघेल के बेटा ला गिरफ्तार करिस हे, ओकर बाद कांग्रेस में लगातार आंदोलन तेज हो गे। जो भी ओकर खिलाफ, अडानी के खिलाफ अगर केस करही या ओकर ऊपर आवाज उठाही, तो अडानी ह ईडी ल भेज देथे, ईओडब्ल्यू ल भेज देथे अउ कार्रवाई कराथे, ताकि आवाज ला चुप करवा सके। नहीं भागही ना त मार पीट के भगाबो, हमन कट्टर छत्तीसगढ़िया। भगाबे मार पीट के। अडानी ला। का उद्देश्य हे? अडानी भगाओ, छत्तीसगढ़ बचाओ। कांग्रेस के जब आर्थिक प्रदर्शन होवत हे, आर्थिक नाकेबंदी, त कांग्रेस के कार्यकर्ता मन, कत्ता टाइम तक बैठे के प्लान हे भाई? देख, अभी तो हमन आए हवन और जिस तरीके से भारतीय जनता पार्टी एक पेड़ माँ के नाम बोलथे, लेकिन लगातार देखा जात हे कि हसदेव जंगल हो, चाहे तमनार के रायगढ़ जंगल हो, ओला अडानी के नाम करे के काम करत हे, जेकर विरोध म कांग्रेस पार्टी ह शुरू से विरोध करत हवय। आज उही विरोध के तर्ज म नेशनल हाईवे ला जाम करे के काम करे हे और भारी की भारी संख्या में, चाहे कांग्रेस पार्टी हो, एनएसयूआई हो, यूथ कांग्रेस हो, यहाँ पहुँचे हे और लगातार ये घंटों यहाँ जाम करबो और ये भारतीय जनता पार्टी के जो झूठी सरकार हे, ओला जगाए के काम करबो। हाथ में तख्ता हे, स्टॉप अडानी, सेव छत्तीसगढ़। कत्ता टाइम तक बैठहू ये तिहा तुमन चक्का जाम करके? देख भैया, मैं बताना चाहूँ, ये भारतीय जनता पार्टी हे, कोंदा भैरा के सरकार हे। और ये कोंदा भैरा के सरकार हे, ये नहीं जानत कि हमर भूपेश बघेल बब्बर शेर हे। अभी तक एक चीज सबूत बता दे, ईडी प्रवर्तन निदेशालय के जो सिपाही, जो अधिकारी मन ला भेजे हे, एक ठिन सबूत मिले हे का? ये मन सिर्फ झूठ बोले के और संडरा नीति करे, काम करे के बात करथे। काबर कि ये मन ला कभी किसी भी चीज के बारे में समझ नहीं आए। भारतीय जनता पार्टी हमेशा छलावा करे के और आम जनता ला धोखा दे के और ओला बेईमान बनाए के शिकार बनाए हे। और जेन प्रकार से आज हम ना भारी संख्या में चक्का जाम करे हन, आप मन ले मैं बताना चाहूँ, भूपेश बघेल जी के जो पुत्र हे, वो अभी तक कांग्रेस के पद ग्रहण नहीं करे। कैसे ओला बिना मतलब के कांग्रेस के पदाधिकारी बता के प्रवर्तन निदेशालय वाला परेशान करत हे? तो कहीं ना कहीं ये भारतीय जनता पार्टी ह हमर कका भूपेश बघेल से डर चुके हे। ये भारतीय जनता पार्टी हमर बब्बर शेर भूपेश बघेल जी से डर चुके हे। एकर वजह से ओला बार बार और शुभ मुहूर्त में, कभी ओकर जन्मदिन रही तो कभी ओकर लइका के जन्मदिन रहिस हे, ये जन्मदिन ला देख के भूपेश बघेल ला परेशान करे जात हे। और मैं इतना दावा के साथ बोल सकता हूँ, हमर कांग्रेस पार्टी में किसी प्रकार से कोई अनौपचारिक कार्य नहीं होय, जेकर वजह से आज हम ना आज डंके के चोट पे आज ये सड़क ला जाम करे हन। कत्ता टाइम तक बैठे के प्लान हे? बैठबो भैया, काबर कि छत्तीसगढ़ के हक के लड़ाई हे, व्यक्तिगत एक आदमी के लड़ाई नो हरे। लगातार ईडी, सीबीआई, IT हमर कांग्रेस के नेता मन ऊपर हावी होवत हे। जेन गलत करत हे, ओहर ऊपर होवय ना हावी। छत्तीसगढ़ के जंगल कटत हे, जंगल जमीन बिकत हे। काली जुवर सुप्रीम कोर्ट के टिप्पणी आइस हे कि ईडी परेशान करना बंद करो। ये देश बाबा साहेब अम्बेडकर के संविधान से चलने वाला देश हे। संविधान से ऊपर ना ईडी होवय, ना भाजपा होवय, ना मोदी होवय, केवल और केवल संविधान से देश चलथे। ईडी अपन हरकत में बाज आवय, नहीं तो बहुत बड़े आंदोलन के तैयारी हे। एती के तस्वीर दिखात हूँ, बस मन ला रोके, बस ला रोके बाद में बस में चढ़ गे लोगन मन। अजी बस में काबर चढ़ गे हो जी तुमन? बस आर्थिक ना, आर्थिक हे, रोके लगही एला, बाकी सब ला जान दे। हाँ। बस ला ही रोकना हे। बस ला रोकना हे, आर्थिक थोड़ा नुकसान, आर्थिक फायदा होना चाहिए ना। हौ। ये बता, कत्ता टाइम अइसने रोक के रखहू तुमन, कत्ता टाइम? 2 बजे तक के हवे, 2 बजे तक के। अइसने बैठने रहना। हाँ, 2 बजे तक के हे, ओकर बाद एक आध घंटा ऊपर नीचे होही, चल जही। चल जही। हौ, लेकिन 2 बजे तक छोड़ देबो, कई प्रकार के ट्रैफिक नहीं होना चाहिए। हाँ, आम जनता ल जान देथन। का उद्देश्य, का? जो ईडी है ना, जो अदानी के ऊपर जैसे ही भाषण देने वाले थे, ये लोग सदन को चलने नहीं दिए, जिस प्रकार विधानसभा में, इसीलिए उन्होंने जैसे ही भूपेश बघेल जी के यहाँ पे ईडी भेज दिया, इसी के लिए हम लोग आर्थिक नाकाबंदी कर रहे हैं और हम लोग पूरे छत्तीसगढ़ को अदानी से बचाना चाहते हैं। आकाश भैया, कितने टाइम तक ऐसे ही प्रदर्शन करोगे आप लोग? ये आंदोलन हमारा चलत जाही। आज 2 घंटा का कांग्रेस पार्टी का आर्थिक नाकेबंदी था, उसी के लिए हमारा विरोध प्रदर्शन जारी है। ये सरकार जो है, जो जनता की आवाज़ उठाती है, उसके खिलाफ ये सरकार जो है कार्रवाई करने का प्रयास करती है। उसीलिए ये आवाज़ है। पूरे प्रदेश भर में आर्थिक नाकेबंदी सफल कांग्रेस का हुआ है, लोगों का समर्थन भी मिल रहा है हमको। तो यहाँ पे के जो प्रदर्शन हे, वो प्रदर्शन के तस्वीर ला मैं दिखात हूँ। कांग्रेस के जो युवा कांग्रेस के जो लोगन हे, ओकर बाद जो है बस के ऊपर में कांग्रेस के एनएसयूआई के लइका मन चढ़ गे, अउ चढ़ के जो है प्रदर्शन करत हे। काय कहत हस जी, बता। अरे मैं कुछ नहीं कहत हूँ। कितना टाइम तक प्रदर्शन करने वाला है? जब तक शासन प्रशासन थक नहीं जाती, हमारी आवाज़ नहीं सुनती, तब तक हम प्रदर्शन करते रहेंगे। ये तस्वीर ला देखाओ, लोगन मन हा कार के नीचे बैठ जाथे अउ तख्ता में, हाथ में तख्ता लेके बैठे, तख्ता में का लिखे, भाजपा के धंधा है अडानी। कत्ता टाइम तक बैठने वाला हो इसने? हमन बहुत टाइम हो गे। कब तक बैठो? अभी अउ बैठबो, भैया मन बोलही तब तक। का उद्देश्य है? अडानी भगाओ, छत्तीसगढ़ बचाओ। तो तुम इसने बैठे हो, अडानी भाग जाही? हाँ, भागीच। हाँ, अउ लगही, अउ लगही ओमन, अउ लगही। मार के भगाबो। आप शकल दिखी बता। नहीं भागही ना त मार पीट के भगाबो, हमन कट्टर छत्तीसगढ़िया। भगाबे मार पीट के। अडानी ला। बोलो भगाओ जी, मार पीट के। मार पीट के। हमन से अउ लगही का, अउ लगही। हमन जतना आही ना, ओतना हमन भगाए बर ओकर पीछे लग जाबो। हाँ, अउ भगाए बिना छोड़न नहीं हमन। छोड़ना नहीं है, अडानी ल भगाना है, देश दुनिया सबसे भगाना पूरा ओला। वो बाहरी आदमी आके हमर छत्तीसगढ़ में कब्जा करही, जल जंगल मन ला, तो हमन देखत थोड़ी रहिबो, हमन आवाज उठाबो, पूरा यूथ कांग्रेस, एनएसयूआई, पूरा सब चीज आवाज उठाबो हमन। कब तक उठाहू त आवाज ला? जब तक के भागही नहीं, तब तक हमन आवाज उठाबो। तब तक ऐसे बैठे रहना है? हाँ, तब तक ऐसे बैठे रहिबो। सड़क में? सड़क में बैठे रहिबो। पानी गिरा चाहे कुछ। पानी गिरा, कुछ भी हो, धूप होय चाहे कतना धूप होय, हमन सड़क में बैठे रहिबो, भले इहें सुतबो रात भर, लेकिन इंचे मतलब भगाना ही छे। ऐसे, ये कांग्रेस के जो प्रदर्शन होथे, एकर तस्वीर देखो, ऊपर में वीआई चौक में जो है कांग्रेस के कार्यकर्ता मन हा बस के ऊपर में बैठ गे हे अउ बस के ऊपर में बैठ के जो एनएसयूआई के झंडा है ओला लहरात हे। अउ एकर बाद एक एती के तस्वीर, हितेश, एती के तस्वीर दिखा, एती के तस्वीर ला देखो, कैसे जो है पूरा कांग्रेस के कार्यकर्ता मन दिखही अउ ऊपर में हाथ में तख्ता ले, हाथ में तख्ता में का लिखा है ओला दिखा हितेश, ओमे लिखा है स्टॉप अडानी सेव छत्तीसगढ़। ऐसे जो है कांग्रेस के कार्यकर्ता मन हा हाथ में तख्ता लेके, हाथ में एनएसयूआई अउ हाथ में कांग्रेस के झंडा लेके आर्थिक नाकाबंदी करत हे। आर्थिक नाकाबंदी के तस्वीर ला मैं दिखात हूँ। पूरा जो है चारों तरफ जो है सड़क ला जाम कर दे। वीआईपी चौक में काफ़ी लंबा जाम लग चुके हे, एक एक गाड़ी करके धीरे धीरे निकलत हे। ओकर अलावा कांग्रेस के जो बड़े बड़े लीडर हे वो भी यहाँ पहुँचे हुए हे। अलग अलग लोगन मन से हम बातचीत करबो, का का लोगन मन ओकर बातचीत ला सुनाए के प्रयास करबो। हाँ, हाँ भाई बता। आपके सवाल रहिस ना कि तुमन काबर बैठे हो यहाँ ऐसे करके। मेन सवाल ये है कि जब हसदेव कटिस, तमनार कटिस, जो पक्ष वाला मन कुछ बोलिस नहीं है, विपक्ष ही खड़े कि आज तक ईडी आत हे, वो ईडी हा जब इतना कार्रवाई करत हे तो कारण का है? मेन कारण है अडानी। जो अडानी है पूरा जंगल मन ला दिन ब दिन, दिन ब दिन पूरा काटत हे। जलवायु परिवर्तन के बात तो करत हे लेकिन कुछ हो नहीं सकत हे। एक पेड़ माँ के नाम बोलत हे लेकिन 10,000 पेड़ ला अडानी के नाम से काटत साय जी ह। यही है, तेकर सेती आज हमन आर्थिक नाकाबंदी करेन, मेन मुद्दा, और जबरदस्ती फंसा के काम करे, जो भी ओकर खिलाफ, अडानी के खिलाफ अगर केस करही या ओकर ऊपर आवाज उठाही, तो अडानी हा ईडी ल भेज देथे, ईओडब्ल्यू ल भेज देथे अउ कार्रवाई कराथे, ताकि आवाज ला चुप करवा सके। लेकिन ये नहीं होय। अब पूरा छत्तीसगढ़िया अउ जो कांग्रेस वो जाग चुके हे, अउ एकर विरोध आखिर तक करबो, सड़क से लेके सदन तक करबो। देख भाई, बीजेपी के मन कहाथे कि ये जो गिरफ्तारी है, शराब घोटाला ला लेके गिरफ्तारी होय, अडानी ला के गिरफ्तारी नहीं होय, ऐसे कहाथे बीजेपी ह तो। तो वो दिन अगर शराब घोटाला लेके होय हे तो 4 दिन ले रखिस रिमांड में, अचानक से कैसे एक ठो बयान आथे? पहली लेटर प्रेस रिलीज होना चाहिए ना, तो अगर कोई पहली ऊपर ले ऑर्डर दिही तब रिलीज करहू का 4 दिन 5 दिन बाद? ये भी तो एक भ्रम है ना। जनता ला जहाँ बात उठाथे मन अपन आप ला दबत महसूस करथे, वहाँ ईडी भेज देथे। हर काम ला ले लो, कुछ भी हो तो ईडी भेज देथे। कहीं सुप्रीम कोर्ट भी तो कह दे ना कि तुमन राजनीतिक तुम्हार दुश्मनी के तहत तुमन ईडी की कार्रवाई करवात हो, ये तो गलत बात है ना। तो मैं चाहता हूँ कि अडानी को छत्तीसगढ़ ले भगाना है और छत्तीसगढ़ ला बचाना है। ठीक है, तो ये जो प्रदर्शन है, प्रदर्शन के तस्वीर ला देखा, और लोगन मन हा बस मन में चढ़ गे हे, बस मन में एनएसयूआई के कार्यकर्ता मन हा चढ़ के प्रदर्शन करत हे। पूरा सड़क ला जाम कर चुके हे, दो दो बस है, दोनों बस में एनएसयूआई के कार्यकर्ता मन हा चढ़ के एनएसयूआई कांग्रेस, यूथ कांग्रेस के झंडा ला लहरावत हे। आप मन समझाओ, ये कैसे नाकाबंदी के तस्वीर है, तस्वीर ला जरूर देखा आप मन हा, तस्वीर ला, ये तस्वीर ला हर एक तस्वीर मैं दिखाए के प्रयास करूँ यहाँ पे के कि का चलत हे अभी नाकाबंदी, आर्थिक नाकाबंदी जो है, एक तस्वीर ला दिखाए के प्रयास करत हूँ। सबो को जो है कांग्रेस के लोगन मन हा घेर दे, नाकाबंदी कर दे, पूरा जाम हो गे सड़क हा। वीआईपी चौक में मैं हूँ, वीआईपी चौक के तस्वीर देखा, भूपेश बघेल अभी आगे, भूपेश बघेल जब आइस हे, ओकर बाद के तस्वीर हे। देखव, भूपेश बघेल अब पहुंच गे, नाकाबंदी, आर्थिक नाकाबंदी जो करे जाथे, अउ भूपेश बघेल जब पहुंचे त भीड़ ला देखव यहाँ पे, कैसे लोगन मन के भीड़ हे, कार्यकर्ता मन के भीड़ हे। ये तस्वीर ला देखव, अउ आर्थिक नाकाबंदी जो भूपेश बघेल करत हे, अउ वहाँ जो हे हितेश बाहर आए, यहाँ पे रह, यहाँ पे जो भीड़ हे, अपन कार्यकर्ता मन के संग में अब शामिल होही, आर्थिक नाकाबंदी के जो हे भूपेश बघेल समर्थन करही। ओकर अलावा जो हे लोगन मन के भीड़ ला देखना जरूरी हे। यहाँ पे कतना लोगन मन के भीड़ हे, कार्यकर्ता मन के भीड़ हे कांग्रेस के, काबर कि आर्थिक नाकाबंदी होवत हे। तस्वीर ला देखव, कैसे ये जगह के हालत हे। अउ एती के बाहर के तस्वीर मैं दिखात हूँ आप मन ला, बाहर के तस्वीर देखव, हितेश इधर की तस्वीर दिखाओ, बाहर देखो सुरक्षाकर्मी मन ला देखव, कतना कन सुरक्षाकर्मी तैनात हे यहाँ पे। ओकर अलावा सबो पीछे भी देखव, बहुत लंबा जाम लग गे, एती भी लंबा जाम लग गे। ओकर अलावा जो हे यहाँ पे पीछे देखव, पूरा नेशनल हाईवे जो हे जाम लग चुके हे। नेशनल हाईवे के जाम के जो तस्वीर हे वो दिखाना जरूरी हे। कांग्रेस के जो बड़े बड़े लीडर हे सब पहुँच गे यहाँ पे। बाहर से, दूसरा दूसरा राज्य से भी कांग्रेस के जो लीडर हे, वो मन यहाँ पहुँचे हुए हे। ओकर अलावा जो हे सुरक्षाकर्मी मन ह ये जगह में पहुँचे हे। यहाँ पे भूपेश बघेल से मीडिया कर्मी से बातचीत करत हे। वो तस्वीर ला देखव, ये तस्वीर आप मन ला देखना जरूरी हे। कभी आया हूँ मैं। ये तस्वीर ला देखना जरूरी हे आप मन ला कि कैसे जो हे नाकेबंदी होवत हे। विकास उपाध्याय के अलावा जो हे अउ भी लोगन मन यहाँ पे मौजूद हे। कांग्रेस के जो बड़े बड़े लीडर हे वो यहाँ पहुँच गे। यहाँ के तस्वीर देखव, कितना भीड़ हे ये जगह में, काबर कि कांग्रेस अब प्रदेश स्तरीय नाकेबंदी करे हे अउ प्रदेश स्तरीय नाकाबंदी के जो राजधानी के तस्वीर हे, ये तस्वीर बहुत जरूरी हे देखना। कौन कौन हे यहाँ पे, एला देखथन। यहाँ पे देखव कौन कौन बैठे हे। भूपेश बघेल बैठ गे हे, विकास उपाध्याय हे, वो बैठे हुए हे, अउ ओकर अलावा जो हे अउ कई नेता हे जो ये कांग्रेस के जो बड़े बड़े नेता हे, वो मन पीछे हो जाओ ना आप लोग। पीछे मीडिया वाले भैया लोग से थोड़ा सा निवेदन है, थोड़ा सा पीछे यहाँ पे जो है, यहाँ के तस्वीर थोड़ा सा पीछे हो जाए भैया, दीदी थोड़ा सा पीछे हो जाए। पीछे हो तो भैया। ऊपर जो भीड़, इधर भीड़ ला दिखला एती। यहाँ के जो भीड़ हे, वो भीड़ के तस्वीर देखव, जैसे भीड़ हे ये जगह में, अउ पुलिसकर्मी जो तैनात हे सुरक्षा में, ओला दिखाना जरूरी हे। जो सड़क हे, ओला डाइवर्ट करत हे। जत्ता यहाँ पे जाम लगे रहिस हे, सब गाड़ी ला नया रायपुर की ओर डाइवर्ट करे जात हे, सब गाड़ी ला नया रायपुर की ओर भेजे जात हे। ये तस्वीर ला देखव, पीछे एम्बुलेंस भी हे, अब एम्बुलेंस भी आत हे एक ठो। अउ ये आर्थिक नाकाबंदी जो आथे, ओकर तस्वीर हे। कतना सुरक्षाकर्मी तैनात हे, वो सुरक्षाकर्मी ला दिखा, कतना सुरक्षा बल जवान तैनात हे। अउ ओकर अलावा जो हे, यहाँ पे बहुत लंबा जाम लग गे रहिस हे, वो जाम के तस्वीर देखव, कैसे जाम हे, वो तस्वीर ला, ये तस्वीर देखना ज़्यादा जरूरी हे, काबर कि सुरक्षा बर कई जवान तैनात हे अउ आर्थिक नाकाबंदी जब करे जाथे, त कई लोगन मन ह, कांग्रेस के लोगन मन यहाँ पहुँचे हुए हे अउ कांग्रेस के लोगन के अलावा जो हे पुलिस बल, कैसे सुरक्षा बल तैनात हे, वो सुरक्षा बल, पुलिस बल ला तैनात, पुलिस बल के तस्वीर ला दिखा हितेश के कतना पुलिस बल यहाँ पे तैनात हे, कोई अप्रिय घटना मत होवय, एक एला लेके जो कतना जवान हे, ओला देखव। गाड़ी, एक एम्बुलेंस जो हे, वो जाम में फंसे हुए हे, वो एम्बुलेंस ला निकाले के प्रयास हे। आर्थिक नाकेबंदी जहाँ होवत हे, वहाँ एक एम्बुलेंस भी फंसे हे। एम्बुलेंस कति आथे, वो तस्वीर ला देखो ना। एम्बुलेंस, काबर कि सड़क पूरा जाम हे, त एम्बुलेंस कहाँ से आही, वो तस्वीर ला दिखाओ। ये देख, एक एम्बुलेंस हे, वो पूरा सड़क ह जाम हे यहाँ पे, अउ एम्बुलेंस जात हे यहाँ से। त सड़क ला खाली कराए जात हे कि एम्बुलेंस वहाँ से आसानी से चल दे। ये एम्बुलेंस हे, आर्थिक नाकाबंदी जब होवत हे, कांग्रेस के फंसे रहिस हे, ओला रास्ता दे गिस, एम्बुलेंस निकल गे यहाँ से। अउ लोगन मन के भीड़, कार्यकर्ता मन के भीड़, जो कार्यकर्ता हे, हितेश आगे आ जा, एती दिखाथन। यहाँ के एक तस्वीर अउ दिखात हूँ मैं, कैसे जो हे पूरा जाम लगे हे, जाम के तस्वीर ला दिखाना बहुत जरूरी हे। आर्थिक नाकाबंदी हे, ओकर तस्वीर ला मैं दिखात हूँ, कांग्रेस के आर्थिक नाकाबंदी के जो पूरा जाम हे, चारों तरफ सड़क में पूरा जाम लगे हे, आप मन ला दिखाई दी। कि जो सड़क हे, वो सड़क ला देखव, अउ वीआईपी चौक सड़क में जाम कर दे हे। अउ ये तस्वीर ला देखव, बस के ऊपर में हमर कैमरामैन हे अउ बस के ऊपर में जो हे वो बैठ के ये यहाँ पे के तस्वीर देखव, भीड़ ला देखव, भीड़ ऊपर से जो हे भीड़ के तस्वीर साफ दिखाई पड़त हे कि कत्ता भीड़ हे तियन। हाँ, कांग्रेस के जो कार्यकर्ता के जो भीड़ हे, वो भीड़ के तस्वीर ला देखना जरूरी हे, काबर कि बस यहाँ पे पूरा कांग्रेस के कार्यकर्ता, कांग्रेस के नेता, अउ ओकर अलावा जो है अउ बाकी समर्थक मन के पूरा भीड़ हो गे। लगातार यहाँ पे भीड़ इकट्ठा होवत जात हे लोगन मन के। अउ ये नाकाबंदी कितना बजे तक चलही, एकर बता पाना बहुत मुश्किल है, लेकिन जो है लोगन मन के भीड़ जो है यहाँ पे काफी ज्यादा है कांग्रेस के लोगन मन के। आप मन देख के समझो कितना बड़ भीड़ है अउ लोगन मन कैसे नाचत हे, ओला भी देखा, अलग अलग तस्वीर है। अउ तस्वीर ला दिखाना जरूरी है, काबर कि वीआईपी चौक जो है पूरी तरीके से जाम हो चुके हे। अउ वीआईपी चौक जाम होए के बाद में आप मन यहाँ के स्थिति ला देख के समझ सकत हो कि कितना भीड़ है एतियन में। मैं दिखात हूँ आर्थिक नाकाबंदी के जो तस्वीर है, ओला मैं सुबह से दिखात हूँ, कैसे जो है पूरा वीआईपी चौक में लोगन मन के भीड़ इकट्ठा हो गे। ये भीड़ ला देखा तुमन हा, अउ भीड़ ला देख के समझो कि अब जो पूरा कांग्रेस है, वो पूरा कांग्रेस ह लगभग रायपुर के ये वीआईपी चौक में पहुंच गे। काबर कि लोगन मन के भीड़ ला देख के समझो कैसे लोगन मन हा छोटे छोटे लइका मन ला अपन धर के प्रदर्शन में, ये छोटे छोटे लइका मन ला कंधा में लेके प्रदर्शन करे बर आए। ये देखो, घेराबंदी है, वो कंधा में लइका ला रखे हे, छोटे छोटे लइका ला लेके सड़क में लोगन मन आ गे हे। कांग्रेस के कार्यकर्ता मन हे, लोगन मन हे, अउ सबके हाथ में आप मन ला वो दिखही, पुट्ठा दिखही, अउ पुट्ठा में लिखा है, "ईडी वाले शर्म करो, भाजपा की गुलामी बंद करो।" ये सब जो है अलग अलग नारा अलग अलग हाथों में लिखाए हुए हे। वो नारा ला देख के आप मन समझो लोगन मन में कैसे आक्रोश है, जो पूरा चारों तरफ जो है, जत्ता तरफ से सड़क है, तीनों तरफ ला रोक दे गे हे रास्ता ला, तीनों तरफ के रास्ता देखो, तीनों तरफ के रास्ता ला जाम कर दे गे हे। अउ जाम के तस्वीर ला देखना जरूरी है, कैसे लोगन मन के पूरा जाम है, लोगन मन हा, कांग्रेस के कार्यकर्ता मन हा सड़क ला जाम करके बीच सड़क में बैठ गे।